कमेंट आथे कि मतलब वो तोर बेटी है का दीदी, आपकी कोई बेटी है क्या, ऐसा करके मतलब बहुत सारा कमेंट आए। तू मेरे से प्यार करती कि नहीं करती? करती हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान साथ में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज है 14 अक्टूबर, तो शाम के 5 बज चुके हैं और मैं वीडियो के स्टार्ट करत हूँ। आप मन के कमेंट आए रहिस हे बहुत सारा, तो ओकर रिप्लाई करे बर मैं आ हूँ। और आप मन थंबनेल ला देख के भी जान गए हो कि का चीज़ के वीडियो बनात हूँ। और ऐसे ही बहुत झन संगवारी मन ला अभी तक कंफ्यूजन है। मैं बता चुकी हूँ, व्लॉग भी बना हूँ कि मोर शादी लव मैरिज है कि अरेंज मैरिज है, ऐसे करके। और अभी तक आप मन कमेंट करत हो, अपन ससुराल गांव के नाम बताओ, ऐसे करके। तो संगवारी हो, ससुराल गांव के नाम तो अभी तक मैं बताए नहीं हूँ, बताहूँ अभी, मतलब कुछ रूल है ओकरो तो फॉलो करत हूँ मैं अभी तक। मैं सच्ची में मोर जे दिन एड्रेस बताहूँ ना, मतलब मैं जहाँ रहत हूँ मोर मायका के, तो मैं बता दूँ कि मैं कौन गाँव ससुराल गे रहूँ, वहू ल मैं बता दूँ। और जोन जोन नवा हो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर दो, ज़्यादा से ज़्यादा वीडियो मन शेयर करो। और चलो आप मन के कमेंट के मैं जवाब देत हूँ। बहुत झन शॉर्ट वीडियो मैं अभी डालत हूँ ना, तो एक ठो वीडियो डाले रहूँ भाई अउ मोर ना, तो ओमे रिहिस हेवे, मतलब फालतू की टेंशन लेना नहीं है, मतलब ये जो साथ खड़े हो हा, मतलब सब संभाल लिही, ऐसा करके वो वीडियो में, मतलब वॉइस में बने, कोई लड़की बनाए, शायद लड़की या लड़का, तो वही में बना होता ना। एक झन भाई कमेंट करे रिहिस ओमे कि मतलब जो आपके साथ है वही आपके लिए टेंशन है, ऐसा करके। तो वो भाई ना गलती से, मतलब ओला मोर पति समझत रहिस हे मोर भाई ला, तो वैसे कमेंट करे रहिस हे। बाद में ना व्लॉग में बताइस हे कि मतलब गलती से मैं, मतलब पति होही तोर, ऐसा करके मैं वैसे कमेंट करे रहूँ, ऐसा करके। तो भाई वो मोर भाई रिहिस हेवे। और बहुत झन के अउ कमेंट आथे, अभी मैं बच्चा के साथ फोटो डालत हूँ, वीडियो डालत हूँ ना, तो कमेंट आथे कि मतलब वो तोर बेटी है का दीदी, आपकी कोई बेटी है क्या, ऐसा करके मतलब बहुत सारा कमेंट आए। और दीपिका साहू अभी हर, मतलब जितना भी वीडियो अपलोड कर जात हूँ, वो सब में कमेंट आथे कि दीदी आपकी एक बेटी है क्या, ऐसे बोलथे दीपिका, सीमा, और का का नाम है नहीं पता संगवारी, मैं दो तीन ठो नाम ला पढ़े हूँ। तो सबसे दीपिका के मतलब, तो सबसे ज़्यादा ना दीपिका के ना मतलब कमेंट आत हेवे कि दीदी आपकी एक बेटी है क्या, आपकी बेटी है क्या, बताओ रिप्लाई करो, ऐसा करके मतलब। तो संगवारी हो, पहले के वीडियो मन ला देखहू ना तो बच्चा काकर बच्चा है समझ आ जाही। और हाँ संगवारी हो, मोर बेटीच हरे ओ हा, काबर कहे जाथे कि बहन के बच्चा मतलब मासी के जान होथे, ऐसे करके ना। अउ रियल बात है संगवारी हो, ओ मोर बहन के बच्चा हरे ओ हा, और ओकर नाम अवंतिका हवे। अउ ओ मोर लिए बहुत कीमती है भाई, बहुत ज़्यादा। मतलब ओ नहीं रहिस ना तब तक मैं माँ बाप ला अपन सब चीज़ मानत रहूँ, सब चीज़ मोर माँ बाप भाई ला। लेकिन ओकर से पहले ना मैं लाडो ला मानत हूँ। काबर ना, सही बात है भाई, रियल बात है कि बहन के बच्चा मासी मन के जान होथे, अउ ओकर बच्चा मन भी ना मासी मन ला ज़्यादा पसंद करथे। मतलब कोई भी बच्चा रहे, माँ से ज़्यादा ना मासी मन ला पसंद करथे। हमन भी ना, हमर माँ भी है भाई, लेकिन ना मोर मासी, मासी मोर मौसी यही, ऐसा करके एकदम खुश होत रहथे ना। तो लाडो भी वैसे, वो बहुत मोर लिए कीमती है, सही बताओ मैं। काबर ना, देख, पहले कुछ भी होही ना तो माँ बाप ला देख के जियत रहूँ ऐसे। अब इतना सब परेशानी होइस ना ससुराल वाले, अभी तो 2-3 महीना पहले अगस्त में हरे, अगस्त जुलाई के हरे, कितना कंडीशन मोर खराब रहिस ना, एकदम ज़्यादा। मैं नहीं रहूँ, मैं मर जाऊँ, ऐसे बोलों ना, तो मोर माँ कैसे बोले, यही ला तो देख के जियत रहिस। लाडो भी आ रहिस ओ टाइम में, तो लाडो नाम है ओकर, अउ लाडो कथन हमन हा, लेकिन अवंतिका नाम है ओकर, लेकिन लाडो ज़्यादा बोलथों मैं हा। तो यही ला तो देख के जियत रहे सब, ते मरहूँ बोलथस, त एला देख देख के जी ना, ते एकर बर तो जियत रहे ऐसे। अउ रियल बात है संगवारी हो, मैं वही ला देख के ना जीथों मैं, जितना भी है ना, मैं मतलब ओ हा हवे ना, मतलब मैं ओला हर चीज़ के सुख दों ऐसे लगथे। मैं तो दे नहीं सकों भाई, ओकर माँ के दर्जा तो कोई नहीं दे सके भाई, कोई भी इंसान नहीं कर सके। लेकिन ना मोर बहन भी ना, सही बताओं, मैं जहाँ रहूँ ना तो बेफिक्र रथे एकदम कि मोर बच्चा ला ना मोर बहिनी संभाल लिही ऐसे करके। रियल बात है भाई, वो खुद बोलथे कि अब मैं मइके आ गयों ना, अब मोला कोई टेंशन नहीं है, संभाल लिही ऐसे करके। और वो ऐसे मैं नहीं सोचूँ कि मैं नहीं करूँ, वैसे नहीं करूँ, ऐसे करके। मैं वो सही में अपन बच्चा मानता हूँ। रियल बात है, फ्यूचर में कभी मतलब फ्यूचर भाई भगवान जन्म दे हमन ला, तो पीढ़ी दर पीढ़ी पड़थे। तो कभी फ्यूचर में मोर बच्चा भी है ना, तो वो दूसरा रही। बताओ, लाडो के जगह ना कोई नहीं ले सके, मोर लिए बहुत कीमती है। मैं ना, मतलब, रियल बात है सही, मैं वही ला देख के जीथों, वही ला। अभी जितना भी होथे ना, मैं ओकर वीडियो देखथों, फोटो देखथों, भर गे पूरा मोर मोबाइल, पेन ड्राइव मन भी भरे पूरा फोटो वीडियो से। और बहुत मिस करथों मैं ना, अगर मोर कुछ लगथे ना तो मैं ओकर फोटो वीडियो देखथों, रोना भी आथे कि पता है मैं नहीं रहूँ तहान, मतलब ऐसे नहीं है भाई कि ओकर मायच हर चीज करही, लेकिन मोला लगथे कि मैं भी ओकर लिए हर चीज करूँ, हर चीज करूँ। ऐसे अपन डाले तो मैं हर चीज में कोशिश करथों कि ओकर लिए मैं हर चीज करूँ। तो संगवारी हो, आप मन के क्वेश्चन के जवाब मिल गए। मोर एक भी बच्चा नहीं है, वही हरे जो बहन के बच्चा है, मौसी के जान होथे। तो सही बात है। और रियल बताऊँ, उतना छोटे है, और वही रहे हूँ मैं, दीदी यहाँ रहे हूँ ना, तब मैं व्लॉग स्टार्ट करे रहे हूँ। ओकर स्टार्टिंग के व्लॉग मन ला भी देखू, ओकर साथ बनाए हूँ मैं, हाँ। तो बहुत, और मोर आवाज़ भी सुनही ना, वीडियो में चालू हो जी ना, तो मौसी हरे कहिके जान जाथे एकदम। अब बहुत वो करथे, पता है, बहुत वीडियो है, फोटो है, और अगर हो सकी ना तो अभी थोड़ा बहुत मैं फोटो लगा दूँ या तो वीडियो लगा दूँ कि अभी मैं आए रहे हूँ अभी असाढ़ माने बर, तो मैं ओकर साथ रहे हूँ, तो थोड़ा बहुत मोमेंट है, तो ओला भी लगा दूँ, अपन देखो। और अभी के लिए व्लॉग के एंडिंग करत हूँ। आप मन के जवाब में मिल गे कि मोर एक भी बच्चा न है, ओ वही मोर मतलब बच्चा हरे भाई, ऐसे कबे त। और काबर पूछा संगवारी मन पता, अभी बहुत झन ना मोर वीडियो भी सब जितना भी व्यू गे है ना, वायरल होए ना, तो ओ मन में ना बहुत झन संगवारी मन नया है, तो सब ला भी पता नहीं है कि मतलब मैं कहाँ गे हूँ, कैसे हरहूँ, तो सबके मतलब माइंड में ऐसे क्वेश्चन चलत रहथे, तो ओमन कमेंट करथे, तो ओकर मैं जवाब देथों, ओहा मोर बहन के बच्चा है। ठीक है, अब व्लॉग के एंडिंग करत हूँ। वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करू। मिलथन नेक्स्ट व्लॉग में। बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।